पाई जाइछ ना खुशी रे हाँ आज मो भाई जीवन फेरी आसती मु बहुत खुशी सतरे ए भाई अप्पा। मते आ एकुटे छाड़ी कुआडे जीवनी भाई ना ना अपा तुम छाड़े मु कुआडे आज जीविनी अपा हाँ भाई बाबा कुआडे गले भाई मो बापा आउ ए दुनिया रे ना नहीं राजकुमारी तुम सेମିତି कहनी तुम बाबा बंचित राजकुमारी तुम बाबा बंचित कौन कौच मते जे जलपान करई नुआ जीवन फेरिछंती से व्यक्ति जनक आउ केही नहंती राजकुमारी से व्यक्ति जनक होछंती तुम पिता राजकुमारी तुम पिता हम साथ कहू से सेठ मो बापा हाँ राजकुमारी हेले तो मो बापा को कोठी रखी जा अछती अछती तुम दुई भाई भोली मो संगरे आस मो तुम दुई भाई कोण को जब तुम सहित मु साक्षात करछि आस मो सहित ठीक अछि आस ए भाई चल पापा सहित साक्षात करिबा ठीक अछि अपा चल बाबा बाबा तमे कौठी अछ बाबा आमे तमको नबाको आसीछ बाबा नबाको आसीछ बाबा राजकुमार चंदन तमे कुशल अछ त बाबा हाँ बाबा मु भलरे अच्छी बाबा हाँ बाबा। हेले तमे आज एते खुशी कहीं जना पड़े बाबा बाबा आज तमर मानसिक परिपूर्ण है बाबा तमने तमे तमे जो प्रतिज्ञा करिथिलो हाँ बाबा। ताहा पूर्ण करिदेलो हाँ बाबा से कुलंगर सेनापति को वो निपात कर देछि बाबा वो निपात कर देछि साधु बाबा साधु राजकुमार साधु हाँ बाबा धर्मवंत पुओ जे धर्म करी गला बाबा पापवंत पापी जे पाप करी मला हाँ बाबा हेले राजकुमार बाबा मो गेला झियो मो सुना झियो भाग्यश्री कोठी अच्छी बाबा अच्छी तमरी अपेक्षा से अच्छी बाबा तमरी अपेक्षा से अच्छी हेली बाबा गोटे कथा तमे जानि नथिबो कौन राजकुमार सुरेंद्र मध्य बंचिछि बाबा सुरेंद्र मध्य बंचिछि राजकुमार चलो बाबा मु जानी पारुछि राजकुमार हाँ बाबा तमे मते मिछ आश्वासन दे मो जला मन को शांत करबा को चाहूछ ना नहीं बाबा मु तुमको बा मिछ कथा कही कि लाभ पाइबी बाबा कि लाभ पाइबी राजकुमार चलो बाबा यह कि संभव सतरे कोन मो पुओ सुरेंद्र भी बंचिछि हाँ बाबा आस तुम तमे कोठी दुई मो नैनर देखिनियो बाबा देखिनियो राजकुमार अरे राजकुमारी अरे देखा बाबा आसती अरे एपटे आसा बापा अरे मां भाग्यश्री हाँ बापा मो सुना ना कि झियो मोर तो विश्वास थिला रे मां दिने ना दिने तो सहित साक्षात हेबो बोली हेले आज आज यह कौन संभव मु तो मो पुअर सबकू निज हाथ रे सेई नई सुआरे बसाई थी बापा सतरे मो भाई एठी अछि से केमिति बंची छी ता जीवन केमिति फेरी पाइछि मु किछि जानि पारिनी बाबा हरे नाना यांको जो जीवन बंचिछि बापा अरे माँ तू मो पुअर जीवन बंचाई थिबारु तोते अशेष अशेष धन्यवाद रे माँ ना बापा आपण मते हाथ जोड़ंतनी हाथ जोड़ी मते अलज्जित करंतनी मु तो करि जाइछि मोर कर्तव्य हेले माँ मु तो तोते जानी पारिनी ने माँ तू किए रे माँ तू किए मु हेली सेई आपणको सेनापति रंजित लालंको भौणी हेले आपण जमार भी चिंता करंतनी मु तांका भली नुह कि मो भाई भी सेमती नथिले मो भाई को बिगाड़ी देथिबा लोक होछि से फूल मामू आउ मो भाई मते कहि जाइछंती जे से फूल को आपण जमार भी छाड़बिनी ताको तार उचित दंड देबे तू ठीक कहलु रे माँ सेई ए नाटर गोवर्धन हेउची सेई फूल जगू मु भिकारी होई जाइछि हां पिता सेई फूल जगू मो पुओ झियो मो ठारु विच्छेद होई गले ठीक कहिछन सेई फूल जगू तो भाई रो मृत्यु होइछि राजकुमार चंदन हाँ बाबा सुरेंद्र अरे माँ भाग्यश्री बापा
ଏବେ ମଧ୍ୟ ସେ ନାଟର ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଫୁଲ ବଞ୍ଚିକି ରହିଛି। ସତରେ ବାପା ସେ ମୋ ସହିତ ଛଳନା କରି ମୋ ଠାରୁ ମୋ ରାଜ ମୁକୁଟ ହରଣ କରି ନେଇଛି। ମୋ ରାଜ୍ୟକୁ ସେ ଅକ୍ତିଆର କରିଛି। ବାପା ଆମେ ତାକୁ ଯେଉଁଠି ଥିଲେ ମଧ୍ୟ ଖୋଜିକି ତାକୁ ଉଚିତ ଦଣ୍ଡ ଦେବାକୁ ପଡ଼ିବ। ବାପା ତମେ ଠିକ କହିଛ। ଏ ଭାଇ ବାପା। ଚାଲ ଆଜି ସେଇ ଫୁଲ ଯୋଉଠି ଥିଲେ ବି ତାକୁ ଜମାରୁ ବି ଛାଡ଼ିବାନି। ଚାଲ ବାପା। ତାକୁ ଏଇଠିକୁ ଧରିକି ଆଣିବା। ସେ ଆମ ସୁନା ସଂସାରକୁ ସାରକାର କରିଦେଇଛି। ହଁ। ଚାଲ ଭାଇ ତାକୁ ଆଜି ଛାଡ଼ିବାନି। ଚାଲ ଯାଉରେ ମା, ଖୋଜିକି ଆଣ ତାକୁ। ହ୍ୟାଲୋ ମଞ୍ଚସ୍ଥ ନାଟକରେ तीन था ମୁଁ ହଉଛି ଏଇ କର୍ଣ୍ଣାଟକ ଦେଶର ମହାରାଜା। ଏ ରାଜ୍ୟଟା ହେଉଛି ମୋର। ରେ ସହଚରୀ ମାନେ, ଆଜିଠୁ ତୁମେ ମାନେ ମୋହରି ଆଜ୍ଞାରେ ପାଳନ କରିବ, ନଚେତ୍ ତୁମର ମୁଣ୍ଡି ଗଣ୍ଡି ଅଲଗା। रे ସୁନ୍ଦରୀ ଆସିଲୁ। ଆଜିଠୁ ତୁ ମୋହର ଏଇ ହାତଟା ମାଲିସ କରିବୁ। କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜାର ମାଲିସ। ମାଇ ଗଡ୍, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ, ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। ରେ କଳାବତୀ ଆସିଲୁ। ଆଜିଠୁ ତୁ ମୋର ଏଇ ଗୋଡ଼ଟା ମାଲିସ କରିବୁ। ମାଇ ଗଡ୍, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ, ଆଇ ଲଭ୍ ୟୁ। ସାରି ଦେହ ବଳ ଶକ୍ତି କିଛି ନାହିଁ। ଏମିତି ତୋ ଦେହରେ ତ ମାଂସ ନାହିଁ, ହାଡ଼ ଅଛି। ଶୁକୁଳା ଭେଣ୍ଡି। আরে মট্টি আসিলু। তু আজি তু মোর এই অন্ঠাটা মালিশ করিবু, করিলু। থ্যাংক ইউ, আই লাভ ইউ। নো নো নো, ইয়েস ইয়েস ঠিক। রে ফুলবালি আসিলু। দেখিবাকু ভারি সুন্দরী। এ সুন্দরী চা পিব ফুকি ফুকি পান খেব কলে, চা খেব ফুকি ফুকি পান খেব কলে। যেতে সুন্দরী হেলে কে করবু রে নন্নি, ই গাহার পিলা মনর তলে। হেলে আজি তোমার এই দুইটা গালরে দুইটা কিস। আই লভ ইউ, আই লভ ইউ। হেলে তুমি মানে কি কাহিকি নীরব রইছ?
ମୁଁ ଏଇ କର୍ଣ୍ଣାଟକର ମହାରାଜା ମହାମନ୍ତ୍ରୀ ମନ୍ତ୍ରୀ ଶଳା ମନ୍ତ୍ରୀ କେନେ ଗଲା ରେ କୋଶେଶ୍ୱର ରାଜା କୋଉ ମନ୍ତ୍ରୀ ସତରେ ଗର୍ବ ଅହଙ୍କାରର ପଟିତ ଆଖିରେ ପଡ଼ିଯାଇଛି ବୋଲି ଏମାନଙ୍କୁ କାହାକୁ ବି ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି। ତୁ ଏଠି ଆମେ ହେଲୁ ଏଇ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜ୍ୟବାସୀ ଆଉ ମୁଁ ତ ନିଜର ଭାଣିଜି ଆଖି ଗଲିକି ଦେଖ। ଆରେ ଭାଣିଜୀ ବେଡି ଲାଜୁଛି ନା ନା ନାଇଁ ବୋଲୁ ନା ନାଇଁ ବୋଲୁ କାଣା କହିବି ତମେ ଜାଣିଛ ତମ ଯୋଗୁ ବୋଲି ଆଜି ମୋ ଭାଇ ଏଇ ଦୁନିଆରେ ନାହିଁ। ମୁଁ ତୁମକୁ ଜମାରେ ବି ଛାଡ଼ିବିନି ତମର ତଣ୍ଟି ଚିପି ମାରିଦେବି। ଦେଖିଲ ଦେଖିଲ ନିଜ ଖାଇ ନିଜକୁ ମାରୁଛୁ ଛୋଟା ବେଲେ ମା তোকে পুষিছিলি পালিছিলি রে যে ধন କଣ ହେଲା ই মারবা লাগি কে যে মোর ভঞ্জা কাই কি কেনে গলা ତମେ ସେମିତି କର୍ମ କରିଛ ବୋଲି ଆଜି ତୁମକୁ ମୁଁ ହାତ ଉଠଉଛି। ମୋ ଭାଇ ଚାଲିଗଲା ସେଇ ସ୍ୱର୍ଗପୁରକୁ ତମରି ଶିଖେଇଥିବା କର୍ମକାଣ୍ଡ ଯୋଗୁ। ଇ ভগবান মোর ভঞ্জা স্বর্গপুর গলা মুখে কেনতা নে যে কই করি গলা ହଁ ତମର ବି ଟିକେଟ କଟା ହେଇଛି ଯିବ ରୁହ କିଛି କ୍ଷଣ ମଧ୍ୟରେ। ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ ଅପା ଆଉ ସେ ଟିକେଟଟା ଦେଇଦଉନ। ଏ ସିଧା ସିଧା ସେ ରାଜା ମୁକୁଟ ଦେଇଦେ ନହେଲେ ମୁଁ ତତେ ଜମାରୁ ଛାଡ଼ି তু কি বে ମୁଁ କିଏ ମତେ ଭଲ କି ଚିହ୍ନି ପକା। ମୁଁ ହେଇଛି ଏଇ ରାଜ୍ୟର ରାଜକୁମାରୀ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ। ভাগ্য আ ভাগ্য মোর ভাগ্য না তার ভাগ্য না তার ভাগ্য না কার ভাগ্য ମୁଁ ସେଇ କର୍ଣ୍ଣାଟକର ମହାରାଜା ପ୍ରତାପ ସେନର ଝିଅ ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ। প্রতাপ সেনকু পর মু নিজে মারি দেইছি ମାରିଛୁ? হ্যাঁ মু মারিছি ଯାହା ହେଉ କଥାଟା ତୋ ମୁହଁରୁ ବାହାରି ଯାଇଛି। ଆଉ ସେ ରାଜ ମୁକୁଟ ଦେଇଦେ ସେଇଟା ମୋ ବାପାର। তো বাপার নয় তো ভাইকু তো বাপাকু মু নিজে মারি দেইছি আরি কর্ণাটকর মহারানী ফুলমতী ମୋ ବାପା ଏଇଠି ଅଛନ୍ତି ମୋ ଭାଇ ବି ଏଇଠି ଅଛି। দেখ তো বাপাকু ସିଧା ସିଧା ଦେଇଦେ ନହେଲେ ମୋ ଭାଇକୁ ଡାକିବି ତତେ କାଟିଦବ। তো বাপাকু ডাক ଡାକିବି তো বাপা জীবন নাহি ଏଇଠିକୁ ଆସିଲା ସେ କେମିତି କହୁଛି ଦେଖ। এইটা তো বাপা এ শালা ভিখারি এ শালা সর্বসর্বদা মো সিংহ দ্বারের ভিক্ষ মাগিতর দিন যাଉଛି তু শালা রাজ্যর রাজা দেবে শালা ମୋ ବାପାକୁ ହାତ ଲଗାନି ମୁଁ ତୋ ହାତ କାଟିଦେବି। তো ভাইকু তো বাপাকু নিজে মারিছি আউ তো ইয়ে তো বাপা ମୋ ଭାଇକୁ ଦେଖିବୁ। আরে মা ভাগ্যশ্রী তা গর্ব অহংকার বেশি বড়ি যাইছে রে মা তা গর্ব অহংকার কু চুরমার করে দিও। ତମେ ଠିକ କହିଛ। ଏ ଦେଖ ମୋ ଭାଇକୁ ଦେଖ। এ শালা তু পরা মোর মন্ত্রী ମୁଁ କଣ ତୋର ମନ୍ତ୍ରୀ ଦେଖାଯାଉଛି? আরে কোন দেখা যাଉଛୁ তু ଆବେ ମୁଁ ହେଉଛି କର୍ଣ୍ଣାଟକ ରାଜାର ପୁତ୍ର ହେଉଛି সুরেন্দ্র ହଁ ଏଇଟା ହଉଛି ମୋ ଭାଇ। সুখ শান্তিরে স্বর্গপুর গলা সুরেন্দ্র ଏ ସେମିତି ଜମାରୁ ବି କହନି ହେଲା। ସେ ରାଜା ମୁକୁଟ ସିଧା ସିଧା ଦେଇଦେ ନହେଲେ ତତେ ଆମେ ଜମାରୁ ଛାଡ଼ିବାନି ଆଜି। ଆଲୋ ଏ ସାଙ୍ଗମାନେ ଆସ ୟାକୁ ଧର। କେମିତି ଲାଗୁଛି? କଣ ହେଇଛି ତୋର? କଣ ହେଲା ଏମିତି କାହିଁକି ଧରୁଛୁ? ଏଇଟା ପୁଣି କଣ? କଣ ମେ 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 ଭାଇ ଏ ଆମଠୁ ବଞ୍ଚିବା ପାଇଁ ଏମିତି ଆକ୍ଟିଂ କରୁଛି। ୟାକୁ ଆଜି ଜମାରୁ ଛାଡ଼ିବାନି। ଏ ତୋର କଣ ହେଇଯାଇଛି? ଏମିତି କଣ ପାଇଁ ହେଉଛୁ? ଏ ଭାଇ ୟାକୁ ଆହୁରି ଦେଇଦେବା ସେ ସିଧା ହେଇଯିବ। ହଁ ভাগ্যশ্রী ভাগ্যশ্রী কবরা লতা কাজে দৌছ চিরি
नहीं भाग्यश्री ये माए भी अच्छे तो मैं फिरी नहीं माँ नहीं तुम्हारे काम करू माँ नहीं मारो माँ ঠিক আছে আজ কাম করবি বলি কହୁଛୁ বলি ମୁଁ ତତେ ଛାଡି ଦଉଛି ନହେଲେ ତ ମୁଣ୍ଡି କାଟିକି ଅଲଗା ଫେକି ଦେଇଥାନ୍ତି ओए माँ ओए ବାବା ଆମ ରାଜ୍ୟର ଯେତିକି ଚାକର ବାକର ଅଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ଛୁଟି କରିଦିଅ ସବୁ କାମ ଏ ଫୁଲ କରିବ हाँ ताकू सेमिति दंड दिया जाओ ହଁ ବାବା ଫୁଲ ନା ରାଜବାଟୀର ସବୁ କାମ ତମେ ସମ୍ଭାଳିବ ତ ये माँ मुई करी पारसी के बुढ़ा बुढ़ी लोग ଆଉ କିଏ କରିବ तमरे दे सुंदरी सुंदरी अरे तू जदी करिबुनी ताहले तू मरिबा पई ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯାଅ ବୁଝିଲୁ ये माँ करबी माँ ଠିକ ଅଛି ମୁଁ କେତେଟା ପାଟ ବସ୍ତ୍ର ନେଇକି ଆସୁଛି ସବୁ ଧୁଆ ଧୋଇ କରିକି ଶୁଖେଇ ଦବ लोग सत कैसन जे खाल करसी से खाले से पड़सी बोलसन ई खालटा मुई करिছি इति मोके राजा हरे झोपाबा ना माँ ये माँ एतकी के मुई काछी ताके माँ ଏଇଟା ସଫା କର। मोर कपड़ा तो 9 दिन थरे कालुची अरे पु बैठा और सब कही चलছো नहीं माँ तुमको नहीं चिन्हला किए बोलছে মতে চিনিলু আরে মু পরা রাজা প্রতাপ সেনଙ୍କର বড় জয় बर जोई হ্যাঁ अरे पो हिसलिया पु এটা পরা বাবাଙ୍କ পাস্ত পছনা তো কোন পিটি পিটি খাই যাব না কোন अरे बैठा हिसलिया দেশীয় ভাষা কোন সব কই চলছো क्या नहीं माँ আমার महाराजा बर जोए बोलছে রাজা হইছিল পরা ওড়িয়া জুড়ে নাই ততে अरे पु मोर पेला पु রা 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 গাড়ি যাচ্ছে এই ওইঠা বাসন গুলো সব মার দে ये माँ केमती कर कवर करती भी लगे इपो बेरा ही थी बागा আর কইছো किछि नहीं माँ तार बर जोई सब काम হ্যাঁ হ্যাঁ कर ঠিক কইছো এই কাম কর দে ଏମିତି କଣ ସଫା ଭାଗ୍ୟଶ୍ରୀର କରୁଛୁ? କଂସା ବାସନ ସବୁ ତୁ ଖାଇ ଗଲୁ ଭଲ କି ସଫା କରେଇଲା? ଦେଖେ ଏକାଥରେ ମୁଣ୍ଡ ତୋ ମୁଣ୍ଡ ଫଟେଇ ଦେବି ଏଇଠି ଭଲ କି ସଫା କର এইটা নয় রাজ্যপাটের সবু কোঠরি গুড়াক পছ লগাই আবার না এইটা ধর করছি সফা কর इपो हिसलियाटा हिसलिया बैठा ये माँ এইটা নয় क्या करबी গাই সালরু গাই গোবর ঘোড়া সালরু ঘোড়া গোবর আর হাতি সালরু হাতি গোবর সব সফা কর ये माँ हेंता कामी करसी तार बुआर गोबर खुमिली तार मार गोबर खुमिली तार गोबर खुमिली ना एबे गरु सारर गोबर फिंगबी হ্যাঁ
रे माँ मोर गोसिया देखन केंतड़ा मन पिंदैछि जी हां यदि कादो हेबी मंगलसूत्र पिंदैछि पाइजुल पिंदैछि गोसिया हां काई ए पर्यंत तो गोसिया को हम देखिनु ये माँ प्रथम गोसिया द्वितीय गोसिया तृतीय गोसिया बेड़ा मन लाजू छ मेजनी वाला आओ बेसे कौन ए झुड़ी रे की सब सफा कर दे जा ओए रे पो फुलाना ना एपट हेठी राती पाइले सुरेंद्र और पूजार बाहा हां हेठी राजा कहां चल जे जदी नाचिबनी बाहागर रे से 500 टका स्वर्ण मुद्रा जरिमाना दबो ए माँ मैं किंतर 500 टका तुमके देवी जरिमाना तमे कोन नाची जानी न ए माँ मैं बुढ़ा बुढ़ी रे पारसे के माँ मोर तो सजे हवा छाड़ुची मैं नाची जदी नाची जानी ना सिख ओरे बेटा हिस लिया कोन कोच फुलाना किछि नहीं बोला बात আমার মহারাজা তকর পরিচয় বল हां ভালো কথা কইলো ও দেখুন সর্দা বেড়া বেঠা এ রিঙ্কু মারিয়া পদ্মন ঢোলিয়া এ সন্তোষ সাবুন ये माँ टिके भलो लागिला मोर जीवन तो माँ देखो कदल पतर पला नदी जाऊँगी धड़ाक करछे তোরা বুঝিলু हेठी যে পাঞ্চে পরমন্দ তাকু পাঞ্চন্তি গোবিন্দ तमे जीवन रे अनेक किछि पाप कार्य करिछ ओए माँ मु चाहूछि हम राज्यवासी को समस्त को मुंडिया मारी क्षमा मागी दियो ये कर्नाटक प्रजा मान तमके सबके नमस्कार करुछे माँ माने भाई माने मोर परा ओकरे नहीं हेबो मोर परा खलकार नहीं हेबो मोर परा जोचारी नहीं हेबो खलकार ले जोचार ले इंती भोग भोगसन जे खाल करसी से काले से पड़सी बोलसन ई खाल मुई कोड़ी थिली ई खाले ई राजाहर परिवार मुके झपलची माँ मने मोर पराभूत नहीं करबो माँ मने मुके मोर पराभूत नहीं धरबो माँ मने मोर पूरा काम नहीं करबो दादा मने बाबा ए माँ ভরত কুমার बाहागर मुहूर्तटा बीती चलुछि बाबा हेरे ए पर्यंत पुरोहित मानकर देखा दर्शन नाही बाबा मु चाहूछि पुरोहित मानकर कारुकार्य ए फुलनना को समर्पित करिबा সে পুরোহিত কারুকার্য সম্ভালি পারিব निहाती बाबा मोर आत्मविश्वास अछि बाबा ঠিক আছে রাজকুমার फुलनना
এই নিয় পুরাণ ପଥି ଆଉ ବାହାଘରର ପୂଜା କାର୍ଯ୍ୟ ସବୁ ସମ୍ଭାଳି ନିଅ। ଆରେ ମା ପ୍ରିୟା, ତୁ ମୋ ପୁଅର ଜୀବନ ବଞ୍ଚାଇଥିବାରୁ ମୁଁ ତୋତେ ଉପହାରଟିଏ ଦେବି ରେ ମା। ଅତୀତ କଥା ସବୁ ଭୁଲି ଯା, ମନ ଦୁଃଖ ଆଉ କରନା। ପିତା ମୋ ପୁଅର ଜୀବନ ବଞ୍ଚାଇଥିବାରୁ ମୋ ପୁଅ ସହିତ ତୋର ବାହାଘର କରାଇବି। ଯେମିତି ଆପଣଙ୍କ ଇଚ୍ଛା। ସୁରେନ୍ଦ୍ର, ବୃଦ୍ଧ କାଳ ଆସି ହେଲା ଉପସ୍ଥିତରେ ବାବା, ମୁଁ ଆଉ ସମ୍ଭାଳି ପାରିବିନି ଏ ରାଜ୍ୟଭାର। ତୋ ହସ୍ତରେ ଏ ରାଜ୍ୟଭାର ସମର୍ପିତ କରି ପ୍ରିୟା ଓ ତୋର ବାହାଘର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରି ମୁଁ ତୀର୍ଥଧାମକୁ ଚାଲିଯିବି ରେ ବାବା। ଠିକ ଅଛି ବାପା। ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः। ओम फलमंगलकारं व्याख्यातं चराचरं तत्पदं दर्शितं तस्मै श्री गुरुवे नमः। ओम मंगलम मंगलम मधुसूदन मंगलम पूर्णाहितं
हेलो हेलो